सिंह राजन जी मेरे साथ बातचीत करूंगा। प्रोटेस्ट किया जा रहा है, स्टेटहुड की मांग जो है वो लगातार जो है जुगाला राजपूत सभा उठा रही है। अभी जी, जिस तरीके से प्रोटेस्ट किया जा रहा है, आपने पहले भी प्रधान आपके साथ मौजूद थे, पूरा जुगाला राजपूत सभा का पूरा कैडर आपके साथ था, लेकिन दूसरी दफा आप यहाँ पर पहुंचे इस पुल पर इस मांग को लेकर। इस बीच इलेक्शन अनाउंस हो चुके हैं, मॉडल कोड ऑफ कंडक्ट लग चुका है, लगता है कि स्टेटहुड दी जाएगी? क्योंकि प्रधानमंत्री भी कह चुके हैं, गृह मंत्री भी कह चुके हैं दी जाएगी, लेकिन इलेक्शन आ चुके हैं, तो अब लग रहा है कि इलेक्शन के बाद ये चीजें होंगी। दिक्खो शुभम जी, बड़ी विडंबना रेही ऐ जम्मू कश्मीर दे डोगरें दी। में डोगरें दी गल्ल गै करां, जेह्ड़ा किश बी लेआ ना, लड़ियै गै लेआ, बगैर लड़े अज्ज कक्ख निं दस्सेआ। इक चीज दस्सी ओड़ो जेह्ड़ी बगैर लड़े असें थ्होई होऐ, जेह्ड़ी किश बगैर लड़े असें थ्होए दा ऐ, जेल्लै ओह् बी साढ़े कोला खुस्सेआ जाग, ते अस इन्ने बी कमजोर निं ऐ कि अस बोलगे बी हैनी। साढ़े बच्चे दी नौकरियां नेईं लग्गा दियां, कालेज एडमिशनां नेईं लब्भा दियां, ठीक ऐ, साढ़े ठेकेदारें गी कम्म नेईं थ्होआ दे, अरबों खरबों रपेऽ दे कम्म चला दे, लेकिन जम्मू दे ठेकेदारें गी नेईं थ्होआ दे। वाइन शापां पैह्ले कोला लेइयै चार गुणा बंद होई गेइयां, लेकिन जम्मू दे लोक जेह्ड़े जिंदा परिवार भरा दा हा, उ'नें कोई निं पुच्छा दा। डेली वेजरें दी गल्ल कोई निं करा दा, डेली वेजर पक्के निं करा दे, ते फिर कुसै ना कुसै ने ते गल्ल पुच्छनी गै पौनी ऐ। असें गल्ल पुच्छनी ऐ, गल्ल मनानी ऐ, अपने स्हाबा कन्नै जम्मू दे डोगरें गी किट्ठे लेइयै इक बारी ओह् अलख जगानी ऐ कि जेह्ड़ी साढ़ी स्टेट ऐ जम्मू कश्मीर, जिसी हिंदुस्तान दा ताज आखेआ गेआ, ओह् इक बारी परतियै बापस लैना ऐ। जि'यां महाराष्ट्र बिच महाराजा शिवाजी हुंदा बड़ा मान सम्मान ऐ, इ'यां गै साढ़े महाराजा हरि सिंह हुंदा बी बड़ा मान सम्मान ऐ। इत्थै आनियै सारे राजनीतिक दलें दे, पार्टी दे नेतें इक बारी सिर जरूर झुकाना चाहिदा, क्योंकि अज्ज अगर इलेक्शन होआ दी, अज्ज अगर वोट पवा दे, अज्ज अगर अस हिंदुस्तानी आं, ओह् असेंगी बनाने आह्ले महाराजा हरि सिंह होर न। ते उंदी स्टेट जेह्ड़ी उ'नें विलय करियै, जेह्ड़े उंदे बाबा दादा लड़ियै, जित्तियै, पैसे कन्नै खरीदियै, जनरल जोरावर सिंह हाटे युद्ध ऐ, ब्रिगेडियर रजिंदर सिंह हाटे जम्वाल साहब जेह्ड़े साढ़े जम्मू दे रौह्ने आह्ले डोगरे न, उ'नें अपनी जानां देइयै, कुर्बानां देइयै स्टेट बापस दोआई, बचाई दी ऐ। ते अज्ज अस इन्ने कमजोर होई चुके दे आं कि अज्ज अस कट्ठे होइयै ओह् स्टेट बापस बी मंगी निं सकदे। अगर अस कुसै दी जान लैने दा मादा निं रखदे, अपनी जान देने दा मादा ते जरूर रक्खने आं। अस डोगरे आखने शाना कन्नै, अपनी शान तां गै बरकरार रौह्नी ऐ जेकर साढ़ी जम्मू कश्मीर दी स्टेट बापस होई, नेईं ते साढ़ा हाल उ'ऐ होई जाना जि'यां कोई जानियै बाह्रा दा आनियै इत्थै अपनियां गल्लां सना दा, साढ़ी गल्ल अज्ज बी शुभम जी कोई निं सुना दा। ज्हाज दिल्ली दा सिद्धा कश्मीर जाइयै गल्ल सुना दा, गठबंधन दिल्ली दी पार्टियां कश्मीर आह्लें कन्नै करा दियां, लेकिन जम्मू दा कोई बी डोगरे गी अज्ज कोई निं पुच्छा दा। बदकिस्मती साढ़ी एह् ऐ कि जम्मू दे डोगरें दी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् करने आह्ले लोक बड़े घट्ट न। जेह्ड़े लोक करा दे न, में तुं'दे माध्यम कन्नै लोकें गी आखना चाह्न्नां, उं'दा साथ जरूर देओ। अगर तुं'दे लोकें दा साथ रेहा, मां बाप आह्ले आशीर्वाद रेहा, अस जेह्ड़ी स्टेटहुड दी लड़ाई ऐ, एह् बड़ी तेज करगे। इलेक्शन कोला पैह्ले डिमांड करा दे ओ कि इलेक्शन तों बाद आखा दे ओ कि होई अस ते आखा दे शुभम जी, अज्ज गै मिलनी चाहिदी। प्रधानमंत्री होरें आखी ओड़ेआ स्टेट बापस होई जानी, अमित शाह होरें आखी ओड़ेआ स्टेट बापस होई जानी, रविंदर रैना होर आखा दे स्टेट असें बापस देनी ऐ, लेकिन ओह् तरीक कु'न्नै मुकम्मल करनी ऐ, देनी कु'न्नै? मी तुस सनाओ कु'न्नै देनी ऐ? नच्चियै गाइयै जित्त तेरी किसे की बकरी जाएगी, ओह् ते ल्हाका उसको। ते जेह्ड़ा ल्हाका साढ़ा ऐ, ओह् ल्हाका तुस चुक्कियै बाह्र देआ दे ओ, ते फिर केह्ड़ा ल्हाका ते केह्ड़ी बकरी ऐ ते केह्ड़े गुज्जरें दी गल्ल करा दे ओ? साढ़े जम्मू दी डोगरें दी गल्ल करो, जेह्ड़े लोक तुसें जिताई जिताइयै सैंटर च भेजा दे न, जित्थै तुस गरजा दे ओ, लेकिन बदकिस्मती साढ़ी तुस गल्ल निं करा दे। असें फिर अपनी गल्ल जेह्ड़ी ऐ महाराजा हरि सिंह दे स्टैचू अग्गें पैह्लें अनशन जरूर करने न। 23 सितंबर दा महाराजा साहब दा जन्मदिन मनाना ऐ, ओह्दे बाद जेह्ड़ी रणनीति ऐ, अगर सारी सभा ने चाहे ते 23 सितंबर गी इत्थै भुक्ख हड़ताल पर बेही जागे, ते नेईं चाहेआ ते 24-25 तरीक बौह्गे, लेकिन बौह्गे बड़ी जल्दी। लगता है आपको कि सरकार को आपने बड़ी बार जो है आह्वान किया है, धरने किए, प्रदर्शन किए, जब महाराजा हरि सिंह की छुट्टी लेनी थी उस समय भी काफी ज्यादा जद्दोजहद करनी पड़ी छुट्टी लेने के लिए। आप कई दिनों तक यहाँ बैठे रहे थे, वो चीजें भी हमने कवर की थी। लगता है कि नुमाइंदगी की जरूरत है अब जुगाला राजपूत सभा छोड़कर जो है अब पॉलिटिकल वहाँ पे आपके रिप्रेजेंटेटिव हो जो इस बातों को भी आगे रखें, क्योंकि इस तरीके से ये बहरी सरकार सुनेगी नहीं आपकी। मैं आपको यही कहना चाहता हूँ, देख लीजिए, किसी का दीन मजहब नहीं बचा हुआ है। कौन कल किस पार्टी में था, आज किस पार्टी में है, कोई नहीं देख रहा है। लेकिन सीटें जीतने की तरफ जोर है। हम जम्मू की बात कर रहे हैं अशोक जी, मैं बड़ा सुखी हाँ। जेल्लै घर जे शीशे अपना मूंह दिक्खना, मिगी बड़ी प्रसन्नता मसूस होंदी ऐ कि मैं पुत्तर अपनी मां दा पुत्तर जम्मे दा ते जम्मू दे डोगरें दी गल्ल करा दा। मैं ओह्दे बड़ा खुश आं। इलैक्शनां केह्दे वास्तै लड़दे लोक? अपना नाम बनाने वास्तै। मिगी जम्मू दे डोगरें इन्ना प्यार दित्ते दा, मैं जित्थै मर्जी खोइयै जम्मू दे डोगरें दी गल्ल करी ना, मैं एह्दे बिच गै बड़ा खुश आं। मां बाप दा आशीर्वाद रेहा ते ते बड़ी जल्दी गै तुसेंगी स्टेट बापस लेइयै दसगे। ओह्दे वास्तै सारें कोला पैह्लें अस नौजवानें दी कुर्बानी निं लैगे। अगर जरूरत पेई, भुक्ख हड़ताल पर प्रधान साहब बैठे दे न, ते अ'ऊं खड़ोते दा, बैठे दा निं आं, क्योंकि जि'यां उ'न्नै आखेआ, अ'ऊं बैठे दा, बैठे बैठे गै जम्मू पूरे ब्हाली ओड़ेआ। अस खड़ोते दे आं, अस खड़ोइयै इत्थै जाइयै अपना अनशन करगे ते स्टेट बापस जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर लेइयै दसगे। शुभम जी, औने आह्ली तरीकां तुसेंगी दसङन कि युवा राजपूत सभा खोखले वादे निं करदी ऐ, जेह्ड़ी गल्ल करदी ऐ, ओह्दे वास्तै मर मिटने त्यार रौंह्दी ऐ। अब प्रधान साहब, आपसे एक जानना चाहूंगा, जिस तरीके से राजन साहब ने कहा है कि 23 सितंबर को जन्मदिन मनाया जाएगा, अगर लगा स्टेटहुड मिली तो ठीक, नहीं तो यहीं पे डेरा डाला जाएगा, तो तैयारी पूरी है यहाँ पे बिस्तरा लेके यहाँ पे बैठने की? दिक्खो, मैं तुसें पैह्लें बी सनाया शुभम जी, असेंगी जम्मू आह्लें गी कोई बी लड़ाई जेह्ड़ी ना, बगैर लड़े असें कुछ नहीं लब्भेआ ऐ। चाहे ओह् यूनिवर्सिटी होन, एम्स होवै, आईआईटी होवै, आईआईएम होवै, महाराज दी छुट्टी होवै जां टोल दा मुद्दा होवै, असेंगी कोई बी लड़ाई बगैर लड़े नहीं लब्भी ऐ। और असेंगी इक शराफ लग्गी गेदा ऐ केंद्र सरकार गी, जिन्ने चिर अस लड़गे नहीं, ते असें इन्ने चिर असें कोई लड़ाई जेह्ड़ी ऐ, असें साढ़ा हल नहीं होंदा। ते युवा राजपूत सभा ने संगठन ने पैह्ल कीती ऐ और अग्गें आए न। अस अपने राजे महाराजे दी जेह्ड़ी स्टेट खरीदी दी स्टेट ऐ, अस उ'ऐ बापस मंगा दे, अस उं'दे कोला कुछ नहीं मंगा दे। जेह्ड़ी साढ़ी स्टेट ऐ, साढ़ी स्टेट दा दर्जा बापस मंगा दे। इ'नें आखेआ कि बड़ी जल्द असें स्टेट दा दर्जा बापस दित्ता जाग, लेकिन इ'यै आखने आं कि ओह् आश्वासन, असें स्टेट दा दर्जा जेह्ड़ा बापस नहीं मिलेआ। ते इ'यै आखगे कि जेह्ड़ी साढ़ी लड़ाई ऐ, ओह् लम्मी बी चली सकदी ऐ, लेकिन अस 23 तरीक धोड़ी जेह्ड़े महाराजा हरि सिंह दे स्टैचू दी त्यारी करा दे आं, जेह्ड़े महाराजा दी रैली कड्ढने होन्ने आं, उस रैली दी त्यारी करा दे आं। अगर असेंगी 23 तरीक दे पैह्लें पैह्लें अगर छुट्टी, 23 तरीक धोड़ी जेह्ड़े महाराजा हरि सिंह दे स्टैचू दी त्यारी करा दे आं, जेह्ड़े महाराजा दी रैली कड्ढने होन्ने आं, उस रैली दी त्यारी करा दे आं। अगर असेंगी 23 तरीक दे पैह्लें पैह्लें अगर छुट्टी, दर्जा देई ओड़न बापस, तां अस साढ़ी बड़ा बड़ा इक महाराजा गी इक श्रद्धांजलि होग केंद्र सरकार दी तरफा। नेईं ते 23 दे बाद युवा राजपूत सभा अनशन पर भी बैठेगी, इत्थै प्रोटेस्ट भी होणगे, सड़कां भी बंद होणगियां, रोड भी बंद होणगे, पुल भी बंद होणगे, अगर जरूरत पेई ते ट्रेनां भी बंद करगे। इक सवाल भी में एपी दा पुच्छेआ, तुं'दे पुच्छना, क्योंकि प्रधान भी रेह्, तुस भी प्रधान वर्तमान बिच ओ। में पुच्छेआ कि जिस तरीके दी सरकार गी तुस गल्ल पजाए, लेकिन ओह् सुनी निं पा रहे, बाहरी सरकारां होई गेदियां। तुसें लगदा निं कि नुमाइंदगी दी जरूरत ऐ, उ'नें पॉलिटिक्स बिच एंट्री जेह्ड़ी ऐ करनी चाहिदी, युवा राजपूत सभा ने नुमाइंदगी दस्सनी चाहिदी अग्गें, क्योंकि ताइयें एंट्री होएगी, ताइयें लोकें गी गल्लबात रक्खी सकगे अग्गें। शुभम जी, में तुसेंगी गल्ल सनाना, साढ़े बी बड़े बड़े दिग्गज साढ़े बिच बी ऐ हे, जिसलै ओह् पार्टी च गे ना, तां चूहे बनियै बैठी गेदे न। ओह् अज्ज चूहे बनियै बैठी गेदे न। युवा राजपूत सभा ओह् संगठन ऐ, जिन्ने चिर संगठन दे कन्नै रौह्गे ते शेर बनियै रौह्गे, चूहे लगे बनना ऐ। युवा राजपूत सभा संगठन ओह् संगठन ऐ जेह्दे पर कोई उंगली नहीं चुक्की सकदा, क्योंकि एह् नॉन पॉलिटिकल संगठन ऐ, जीरो बैलेंस कन्नै चला दा, एह्दे पर कोई उंगली चुक्कने आह्ला नहीं ऐ जम्मे दा, ना कोई जम्मी सकदा। अस इ'यै आखगे कि साढ़े झंडे थल्लै इलैक्शन नहीं लगा कोई लड़न, जिसलै इलैक्शन कुसै ने लड़नी होग, युवा राजपूत सभा आह्ला पद छड्डियै ते कुसै बी पार्टी कन्नै जि'यां लम्मे पेई जान, उत्थै अस नहीं आखगे। में तुसें एज ए विक्रम, में आखना कि में तुसें वादा करना तुं'दे मीडिया दे माध्यम कन्नै कि में पूरी उम्र कुसै पार्टी कन्नै नहीं लगा जुड़न। जिन्ने चिर में रौह्ङ ते युवा राजपूत सभा दी सेवा करङ, युवा राजपूत सभा दे बगैर होर कुतै लगा जाना। संगठनों से बातचीत चल रही है 23 सितंबर के लिए, क्योंकि वहां पर तमाम लोग तो इकट्ठा होंगे, तो बाकी संगठनों को इकट्ठा कर कर जो है इस मूवमेंट को आगे लेके जाएंगे स्टेटहुड की मांग को लेकर। बिल्कुल, अस एह् आखने कि अस जम्मू दी जिन्नियां बी सोसाइटियां न साढ़े कन्नै आन, खास करियै अस पार्टियें कुसै बी न्योता नहीं देगे, पार्टियें जि'नें करना विरोध अपने दफ्तरें अग्गें विरोध करन। अस जम्मू दी अवाम अग्गें अपील करगे कि अस लड़ाई तुं'दे सिरा पर लड़ने होन्ने आं, जम्मू दी अवाम दे सिरा पर लड़ने होन्ने आं। अस जम्मू दी अवाम गी कन्नै लैगे और एह् लड़ाई लड़गे। जरूरत पेई पुल बी बंद होणगे, ट्रेनां बी बंद होणगियां, जरूरत पेई तां अनशन पर बैठना पौग, तां अनशन पर बैठगे। इत्थै 100-150 मुड़ा तुसें अगर 23 सितंबर दे बाद अगर साढ़ी गल्ल नहीं होई जंदी, 23 सितंबर दे बाद 100-150 मुड़ा तुसें अनशन पर बी इत्थै बैठेआ लब्भग। बहुत बहुत शुक्रिया आपका बस जाने के लिए। तो युवा राजपूत सभा की ये अंतिम चेतावनी है, अल्टीमेटम है केंद्र सरकार को और एडमिनिस्ट्रेशन जम्मू कश्मीर यूटी को कि अगर आपने 23 सितंबर से पहले पहले स्टेटहुड बहाल नहीं की तो 23 सितंबर के जन्मदिन के बाद यहीं पर डेरे डाले जाएंगे, यहीं पर टेंट लगेंगे और यहीं पर हम लोग बैठेंगे और स्टेटहुड की मांग जो है उसे पूरा करवाने में अपना योगदान जो है वो देंगे। आपको क्या लगता है, मेरा संजू रखिएगा, वीडियो के साथ शेयर करिएगा। तो के साथ शुभ लगे बहु एक्सप्रेस के लिए जय हिंद।